जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है भारती देवांगन में एक नए वीडियो के साथ। तो संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत मैं हा अभी लगभग 10 बजे के आसपास करत हों। और ये तो पप्पू गाय ला लेगत हे, आधा मोबाइल चलात हे, आधा गाय ला लेगथे। तेकरे सेती ना ओमन ह फूल पतरा मन ला चरथे गाय ह। और संगवारी हो, आज मैं हा अपन वीडियो में स्पेशल दिखाहूँ। आज स्पेशल दिखाहूँ, देखा जान में दिखाहूँ संगवारी हो। ए बहुत मजाक करथे, मजाक करथे, तेकरे सेती बोलत हे। देख के हमला मार वार दिही, ज्यादा हो जही। संगवारी हो, मैं खाना वाना बना चुकी हूँ, लेकिन नहाए वहाए नहीं हूँ। ये दे गाय लेगही, ओकर बाद ही फिर नहाए जाहूँ। तो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, डेकोरेशन होय रहिस, तेला अब कुछ कुछ ला निकाले हवन। अभी ये मन ला चल रहन दे, कइसे कहिके रखे हवन, लेकिन निकालबो एला भी। देख, गाय चरइया ल जात हे। ए, बाय, जल्दी आवे। ते फालतू बात मत करिए। तो संगवारी हो, मोला का गिफ्ट मिले हे आज के ब्लॉग में, आप मन ला देखे ला मिलही। और लास्ट में दिखाहूँ कि मोला आज का गिफ्ट मिलिस हे, ऐसा करके। आज नहीं, मतलब गोद भराई के दिन मोला का गिफ्ट मिलिस हे, ओला दिखाहूँ। बहुत कुछ मिले हे संगवारी हो मोला, और अच्छा अच्छा लाए रहिस हे, दिखाहूँ आप मन ला का मिले हे ओला। तो बने रहो ब्लॉग में। ए संगवारी हो, हमन देसेला के दिन नवा पानी खाथन, लेकिन ओ दिन थोड़ा बिजी रहेन, ए भी कार्यक्रम में चल दे रही, तो ओ दिन हमन हा नई खान नवा पानी, तो फिर आज खाथन ओ दे नया चावल के। तो फिर ओकर बनाबो, ओमे डाल के रोटी बनाबो पीस के। संगवारी हो, ए दे आटा ला गूंथत हों रोटी बनाए बर। ए संगवारी हो, काली का का गिफ्ट मिलिस हे, अउ सब पैसा ल मोर धर ले हे, धर ले हे, पैसा ल वापस करबे। कहाँ धरे हो? तेहा के हा धर लेबे, से का धरे? धर ले मतलब टेम्परेरी धर लेबे, परमानेंट धरबे कि नहीं किहा तोला? आ, त केस नहीं था। हाँ, तो देबे भी आधा पैसा ला। बस की कर तोला के चल दिखा का का कहूँ का करते। का का मिले हे, कैसे कैसे मिले हे, तुम हाथ गब्बर प्यास संगवारी हो। अब हाँ, संगवारी हो, एक बात बतात हूँ। काली वाला शौक में लंबी कूद कूदे ल गे रहिस हे, मैं जीत जाहूँ कहिके, वो हार के आ गे। वो तो मैं शौक से गे रहा हूँ इसने। अउ वो का कहाथे, मैं 14 फीट लंबा ऊंचा तो कूदे तो यार। कहिके। हाँ, हाँ, मैं नहीं पतिया। ऊंचा नहीं, लंबा भैया, लंबी कूद में लंबा कूद, ऊंचा कैसे कूदी? तो ऐसे कूदबे नहीं जी। हाँ, 14 फीट। हाँ, हाँ। मैं नहीं पतिया 14 फीट, 10 फीट कूदे। कोई कदर नहीं है आदमी के, टैलेंटेड आदमी कोई कदर नहीं है। अपन पति पर विश्वास नहीं है तोला तो। चल देखा, चल, चल, का का मिले तेला। तो महंगा महंगा साड़ी ले। तो महंगा महंगा साड़ी मत देखा। पहली दिखला संगवारी हो, मोर मम्मी घर के साड़ी दिखला। जी, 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 जी। दिखाई, दिखाई। हाव में हाव मत मिला। ले, नहीं, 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 नहीं। दिखान ते दिखा था। यहाँ, ये मिली जी। अच्छा, अलमारी खुलम भर के रखे। हाय यार, हाथ गोड़ अब्बड़ पिरात संगवारी हो, काली में हे खेले हों। लंबी कूद कूदने बड़ दिन में 2-3 साल बाद दौड़े हूँ लगथे मैं तो, अतना आलसी हो गया हूँ। वहाँ दे टैन टैन हरा वाला, काई कलर के। काई कलर के? बिल्कुल काई कलर का जी। ये कर आग देख, देख, ले नहीं, फैला के दिखा। ब्लाउज ला भी बनवा दे हूँ संगवारी हो दे। पहले ब्लाउज ला दिखा देता हूँ। ये दे लंबा स्टिंग के सिलवा हूँ, सिंपल, मोर सिंपल पसंद है ना, मैं डिजाइन वाला नहीं पहनूँ। सिंपल पसंद है लेकिन मेकअप अनसिंपल। मतलब आस्तीन भर में डिजाइन पसंद है और ये पीछे साइड और डिजाइन डालते नहीं, लड़ा जरा वो मोर पसंद नहीं है। मेरे से मैं सिंपल सिलवा। ठीक, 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 ठीक। आए दे साड़ी, एला ना मोर पसंद से है। तोरे पसंद से लिखा, दूसरा पसंद थोड़ा लिखा। कैसे दिखत ना, और कमेंट करके जरूर बताओ। ये दे, दिखत नहीं पूरा गा। दिखत ना, कैसे दिखेगा मोबाइल में? ये दे, ये दे पूरा। दिखत ठीक ठाक। साइड वर्क है संगवारी हो। ओ, होई सब 500-700। वर्क ऐसे है जो गड़े नहीं। 500-700 वाला होई का? 800। कब बताओ रेट? बता रही तो क्या बताओगे ते? ए संगवारी हो, पूरा ऐसन कलर के मोर पास नहीं रहिस, ओकर वजह से मैं इसी कलर के बोले रहे हूँ। ठीक है, चल, चल घर आ दे, चल, फेंक दूती। कब फेंकबू? रख दे, मतलब। दीपावली में पहनूंगा हाथ में। नहीं, दीपावली पर तौली का। तौली? का बोले बाबू? अतका साड़ी हुआ तो उतना गाड़ा कोने एक बैग साड़ी है तो दिवाली पर का ले हुआ है? हमारा तो कुछ, हमारा कुछ हाँ, संगवारी हो, नया नहीं पहन सको, तेकर सेती ना सिलवात नहीं हो। अब दम पहनना चाहते ना, त इला पहनवा के हाँ। मैं ले भी नहीं तो बारे, उतना का साड़ी ही तो वो निकालते सेकंड जो ला कौन दिसे, पप्पी दिसे ला। मोर ननद जी से जो मोहंदी में हवे। जेकर ब्लॉग देखे तुमन भारी वाह, ये 24,000 व्यू चल दे एकर ब्लॉग हे गोद भराई वाले। ये वाला साड़ी ला फैला के नहीं दिखा संगवारी हो, ऐसी दिखलात हों। ये दे ऐसी, ये पीला कलर में ही साड़ी हे दे। ओके। तीसरा नंबर के साड़ी। एला हथौद वाले दीदी दिस हवे। ये भी फैला के नहीं दिखा। फैला के दिखाए करो, कभी फैला के दिखा। कलर अच्छा दिखा। कलर अच्छा दिखा। लेकिन कैसे दिखथे कथस मोर साड़ी ला? दोनों बात करी था सारे, फिर अच्छा नहीं दिखे कथस फिर। अच्छा दिखे। ऐसी पूरा ना वर्क है पूरा साइड ऐसे। सब डहन? फूल वाला, हाँ, पूरा हैवी। ठीक, ठीक, ठीक। ज्यादा हैवी नहीं है साड़ी है, और मोर हैवी वाला पसंद भी नहीं है साड़ी है। सिंपल सिंपल पसंद है। हाँ, हाँ। ले आगे वो देखा। एला यांसी भाभी दिस हवे। जो हम देखे नहीं ब्लॉग में, जो येला वाला साड़ी पहनी जेकर बाबू रहिस हे, मोटू मोटू से झन गोलू, गोलू, हाँ, हाँ। गोलगप्पा। वो देखे कि नहीं देखे हे वे ब्लॉग ला ते? हाँ, नहीं, ब्लॉग ला देखे, हाँ, मोर वाला ब्लॉग में देखे हो तब। हाँ, ये सिंपल साड़ी ये दे, छोटे बॉर्डर के वर्क वाला, है नहीं? मतलब पट्टी वाला, वैसे वाला साड़ी। ये रेगुलर पहने के अच्छा लगा तो वो सिल्क टाइप से यार वो। हाँ, सिल्क टाइप की साड़ी हाँ, है। अच्छा लगा। अच्छा लगा ना? हाँ, अलग अलग कलर दिखथे यार, मजा आ रहा। हाँ, तो अलग अलग कलर में है। ये तो घर के है। ये हाथ एला खोलझर वाली भाभी दिस हवे साड़ी ना, ये भी पीला कलर में है। हाँ, रुक जा ना एक मिनट, दिखात रहा मैं, एक मिनट संगवारी, दुकान में कोई आए, आत हूँ, आत हूँ, आत हूँ, नहीं तो दुकान में आ जाते संगवारी, लइका करा चिल्लत हे। डिस्टर्ब करे बर आ जाते। डिस्टर्ब करने भैया, दुकान से अंदर है। आत हूँ, आत हूँ। एकर नहीं, धागा नहीं खुले संगवारी हो, तो मैं नहीं खोलत हूँ, लेकिन सेम ऐसी ही हेवे। एकर फोटो दिखा देत हूँ। ये दे, जो रक्षाबंधन बर मोर बर साड़ी ले रहिस ना, ये हा पिंक कलर के, ओला दिखलाए रहे हूँ, वैसीच सेम ही साड़ी हे दे। ओला खोल के दिखलाए रहे हूँ, ओकर वजह से बतात हूँ। वैसीच सेम ही साड़ी हे दे, वैसी डिजाइन है और ये भी वैसीच लगे है, सेम वैसीच साड़ी है। हो गे संगवारी हो, अतना रहिस हे साड़ी। ये दे एक ठन अउ है, लेकिन सिंपल है ये दे। एला जो भाभी दे रहिस हे, ये दे सिंपल, मतलब छह झन लेडीज आए रहिस हे और वहाँ से तो छह झन मन ही साड़ी दिस हे मोला, छह झन, सबो झन मन साड़ी दिस हे। और एला जो बोलथे ना पैंट शर्ट ऐसी, मतलब बिना सिलाई टाइप के वाला, वैसी वाला दिस हे एला। तो ओला नहीं दिखलात हो, दिखलात हो समझ नहीं है, काबर कि लड़का मन ह ज्यादा उतना इंटरेस्ट नहीं रहे ऐसे साड़ी वाड़ी देखे बर, लड़की मन ला ज्यादा रथे इंटरेस्ट, ओकर वजह से मैं नहीं दिखात हो। आओ ना, मैं जानत रहूँ तो मोबाइल में घुसबे ही। कहाँ मोबाइल में घुसे हो यार, फालतू बात कर। चिल्ला मत। मैं काला नहीं दिखात संगवारी हो। दिखा ना, हमला का नहीं दिखाबे, हम तो मिले हैं। नहीं दिखा ना तलर। दिखा ना। ते सिलवाबे तैसे दिखाऊं। हाँ, दिखा। सिलवाबे ना। दिखा ना यार। ये यही। संगवारी हो, ये सिलवाही है। ये ले, पूरा फायदा तो लड़की मन लेथे, माँ कसम, देख ना, का वो, मैं तो पहले वही ऐसे सिलाए वाला। मतलब, जतना झन आ रहिस ते मन पूरा झन मन ऐसने वाला दे हेवे। ये ले। ये दे। ये ले। पूरा सब। ये। देखे ना। अब तो साइज वाइज पता नहीं है, तब कौन रेडीमेड दी बता। हमला पूछिस नहीं थे यार। हाँ, तो पूछ के भी का मतलब? हाँ, पूछ के। तोला कैसे पूछ के ले हे? कैसे, किसन कलर के लिए, किसन के करके, किसन वाले पसंद है कि, तो वो ब्लाउज सिला के लाए हे, हमला पूछ के लिए कहा था, नहीं मारता है। उसने कलर की हाँ, भाई, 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 भाई। भट्टा भट्टा हो जाता। Okay, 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 okay. चलो, चलो, मत कर। ठीक है, चल, चल। एला पापा सिलवाहूं किहिसे ना। वो मिले नहीं है, मोला मिले तो मैं सिलाबे नहीं करा। मस्त दिखत, एकदम वर्क वाला हेवे, प्रिंटेड हेवे, हाँ, मतलब का वर्क? वर्क का तो प्रिंटेड। तेला पापा सिलवाहूं किहिसे। चल, आज के लिए संगवारी हो, अरे। सेम इसने सेम। तेले है ना, कहाँ बरो के आगे हेवे। बरो नहीं, गमात कथे। बरो के आगे हस ना, का हस नहीं तो बरो के आगे। हाँ, हमर डाहन नहीं का अइसन। शादी में गे रहिस हावे, कोंगाटोला में गे रहिस शादी में, एक्केच घाव पहने रहिस हे। पता नहीं यार कहाँ भुला गे थे। हाँ, इसने सेम रहिस हे, प्रिंट घलो के इसने रहिस हे, तो गंवा के आगे। उहाँ तो मैं पूरी में भुला है, पूरी में। हाँ, पूरी में मोबाइल वोबाइल पूरा बैग। बस, बस ना भाई, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया। हो गया, तेरा लेक्चर बंद करो। तेरा मत बोल। एला ते सिलवाहूं किहिस का यहू ला? नहीं सिलवाहूं मैं बठन ला। ए भी बोलत कैमरा के सामने में, वो सिलवाही बाद में। तो मन लगी तब। और ये दिल लहंगा हरे मोर वो साड़ी के। इतना रहिसे और चूड़ी चाकी ला दिखलाहूं। नहीं दिखा। मत दिखा यार, हो गया ज़्यादा, 7 मिनट 8 मिनट हो गए वीडियो। देख, कनझनाथे संगवारी हो, मोर ब्लॉग में करे। हाँ, हाँ, मोला वो जब भी सुत के उठे संगवारी हो, कनझा लगथे, उठे के बाद कुछ करे नहीं भाई, सब गुड बेटा। ले, बोल दे आज के लिए इतना ही वीडियो देखी। तेने बोलना मुड़ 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 के। बोला वो? चूड़ी दिखा देथों संग। नहीं, मैं नहीं धर सकूँ यार अब मोबाइल ला। चूड़ी भर ला दिखा देथों, तो हाँ, चूड़ी दिखा। मैं हाई में रख देथों, डाल देथों। हाँ, हम चूड़ी दिखा। तो देखा, मोला का कनझासे लागत हे, मैं सो के उठे हों ना संगवारी हो, ते सो के उठबे त ना कुछ करे के इच्छा नहीं है। एमे पूरा मेकअप सामान है संगवारी हो, जैसे क्रीम, पाउडर, सिंदूर, जितना सामान रथे नहीं का, पूरा हेवे, पूरा दे हेवे, लेकिन मोला एक एक ठन नहीं दिखात हों, काबर कि एक एक ठन दिखाऊँ ना त कनझटा जाहू, आप मन तो चूड़ी बस दिखात हों मैं ना। चूड़ी। बने रखे हस? चलो। जाओ, मैं होटल। पापा जी का हो जाए। ये दे चूड़ी है, ये दे कंगन, मल्टी बोलथे का, वैसे वाले चूड़ी, ये दे कंगन। कमेंट करके बताओ कैसे दिखा, सेम मतलब साड़ी है ना वैसे कलर में है। तो संगवारी हो, आज की वीडियो मोर इतना रहिस हे। कैसे लगिस हे साड़ी मन ह, कमेंट करके बताहू। अब देने वाला दिस हे, उंकर मन के प्यार रहिस, मतलब उपहार ह दिस हे ओहा, ओला अच्छा नहीं है ऐसे करके तो नहीं बोल सकन। अच्छा रहिस संगवारी हो, सब अच्छा रहिस हेवे, मतलब ओमे सब मन के मतलब उंकर मन के मतलब प्यार छुपे रहिस हे, तो फिर हमन ह अच्छा नहीं है ऐसे करके बोल नहीं सकन। अच्छा रहिस हे, सब अच्छा रहिस हे संगवारी हो, मोला बहुत पसंद आइस हेवे। और आप मन भी कमेंट करके बताहू कि कैसे रहिस हे ओला। तो आज की वीडियो इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।